जोहर, मैं इजराइल राउर मन के स्वागत करत हूँ blessed life India के आज के ई वीडियो में। और आज है के 15 सितंबर राउर मन के सब कोई के बेस लिखे याद है कि गेलक 14 तारीख ठू आसाम सरकार एक ठो छुट्टी दे रहे हमरे आदिवासी मन के, लेकिन बहुत खुशी के बात रहे कि 14 सितंबर ठू एक ठो छुट्टी के दिन रहे और ई छुट्टी ठू विशेष करके कराम कर लगिन छुट्टी ठू के दे रहे। तो कल के दिन में गोटा आसाम में जितना आदिवासी मना है से मन कराम परब के मनालाए और ई पूरा महीना ठुके मन कराम परब के मनाबाए। तो आज रउर मन के मैं ई कराम के बारे में कुछ थोड़ा बात मन के बताए के लगिन वीडियो के करत हूँ। रउर मन से आशा करबो वीडियो के पूरा पूरा जरूर देखबा, काहे कि एकर में बहुत सारे इन्फॉर्मेशन है जे चीज के हमरे के जाने के जरूरत है। तो स्किप नहीं करबा, बिल्कुल पूरा पूरा देखबा। और अगर नवा आहा तो हमरे के चैनल के सब्सक्राइब करबा और एक एक ठो लाइक देते आबा और वीडियो कैसा लगला इसे के कमेंट्स में जरूर बताबा। तो चला मूल विषय में हमरे बात करीला। राउर मन के मैं बताए खोजत रहा कि हमरे के जाने के जरूरी है ई कराम परब का लगिन मनाल जाएला और कैसन शुरू होला ई कराम परब, से विषय में आज मैं एकदम बिल्कुल डिटेल में बताएबो। तो हमरे के जाने के जरूरी है कि ई कराम परब कैसन शुरू होला। और पहला में मैं बताए खोजत हूँ, पहला है कि ईंद करम, कडरू करम, दसाई करम, अठवारी करम, सोहराई करम और बुढ़िया करम। तो ये छह प्रकार के करम है। तो करम का रकम शुरू होला, अरे ये करम ठुके का लगिन मनाल जाएला। तो ये विषय में एक छोटो कहानी है, कहानी के आधार से और मन के मैं बताबो। असलते ये करम ठुके जे कपल मन शादी हुआल पछे उमन केर छुआ पुता नहीं रहेला, तो उमन छुआ पुता खोज के ये कराम ठुकेर उपासना कराए ना। ये कराम ऐसा शुरू होला कि दुई जन स्त्री पुरुष मन रहा, उमन के शादी हुआल कर पछे उमन के छुआ पुता नहीं रहा और उमन दुई जन के नाम रहे बिरसा और ननकी। उमन खेती बाड़ी करवैया रहा। एक दिन ऐसा होला कि उमन बाड़ी में काम करत रहा और दोनों जन काम करते करते थक गए रहे। ऐसा समय में उमन दोनों जन एक ठो गाछ के गुड़ी में बैठ गए और वो गाछ गुड़ी में बैठ के उमन जब अपन बातचीत करत रहे तो नानकी एक ठो गाछ में टेंडराए होके बैठ रहे और हुआ वो निंदाए गेला। तो निंदाए जवल समय में वो एक ठो सपना देखलाई। सपना में वो जे गाछ में वो टेंडराए हो रहे ओहे गाछ तो एक देवता के रूप धारण करके ओके बतालाई कि अगर तो मोर ई गाछ के तीन ठो डायर के अगर काट के तोर यदि आंगना में गाड़बे और एकर उपासना करबे होले तो छुआ पुता पाई जाबे। तो जखन वो सपना से जाग गेलाई सेखन अपन पुरुष बिरसा के कहा थे कि मुके सपना में ई प्रकार से एक तो सपना मिल रही। बिरसा कहा थे कि ई गाछ तो साधारण गाछ ना लगे, ई एक तो भगवान रूपी एक तो गाछ है के हमरे जैसन कही है उरकम करेक्ट हमनी के लगिन बेस होई। तो बिरसा और नानकी मन का कर लाए कि एक दिन में तैयार हो लाए और वो गाछ के तीन ठो डायर के काट अन लाए और मन अपन आकड़ा में गड़ लाए और उकर सेवा पूजा करे शुरू कर दिलाए। तो जे दिना उमन वो करम के गाइड रहे सेटा दिन भादो महीना के शुक्ला एकादशी दिन रहे। तो सेकरे लगिन आज भी करम के ओहे भादो महीना के शुक्ला एकादशी के दिन में पालन करल जाएला। तो ई करम के एक ठो विशेष अंग है के जावा। तो जावा का रकम जगह है ना, जावा जगह के लगिन जे गांव में करम होएला उ गांव के महिला मन एक ठो नवा टुकरी में ओमन बाली लेके आवाए ना और उ बाली में ओमन के घर में रहल कुछ बीज मन के गुटी मन के जेठो कि जल्दी गोजली होएला और काम गुटी मन के ओमन उ हुआ पुली कर देन, जैसन कि मकई होएला, इदगे गहम होएला, मटर होएला, बूट होएला, ई प्रकार के गुटी मन के हुआ दे के गोजली कराए ना। और जे दिन से ई जावा के जगह है ना से दिन से उमन एकदम सादा आहार कराए ना, माने सादा खाना खाए ना। उमन मांस मछली नहीं खाए ना, तेल मसाला नहीं खाए ना, नहाए ना होले उमन साबुन नहीं लगाए ना, चूल में तेल नहीं लगाए ना। ई प्रकार से उमन काहे के लगी एक प्रकार के उपवास रहे ना। और 7 दिन के पछे जब वो जावा हो जाएला से समय में उमन वो कराम के जगह में ई जावा के चढ़ावा के रूप में चढ़ाए ना। ई ननकी और बिरसा ईमान कराम गड़लाए अपन अखड़ा में और कराम के गाड़ाल के पाछे जे समय से उमन कराम के उपासना कर लाए उकर पाछे से ईमान के छुआ पुता हो गलाए। इमन के विशेष करके बहुत सारे छुआ पुता होलाए, लेकिन दुई झन छुआ मन के बात मन राउर मन के बताता हूँ। डांगोर बेटा के नाम रहे कर्मा और छोटो बेटा के नाम रहे धर्मा। तो इमन के ई दुई झन बेटा और बहुत सारे बेटा बेटी मन रहा, लेकिन ई दुई झन के से हमरे के ई कारम शुरू होएला। तो जब ननकी मन के कर्मा और धर्मा मन हो गला, छुआ पुता मन हो गला और मन के बहुत सुंदर से अपन संसार चले लगल। संसार दुनिया से चलते गए चलते गए, लेकिन एकटा दिन में जखन मन के परिवार बड़का हो गए, धीरे धीरे मन के घर में थोड़ा समस्या मन बढ़े शुरू होलै। कोनो कोनो चीज के कमी, गरीबी, ई प्रकार से थोड़ा शुरू हो गए। तो एकटा दिन में ई कर्मा और धर्मा इमन का रहे, कर्मा वो खेती बाड़ी के काम करत रहे और धर्मा कारीगर रहे। तो जखन उमन के घर ठीक से नहीं चलत है, से समय में धर्मा एक दिन ओकर दादा कर्मा के कहा थे कि दादा, हमनी के खेती बाड़ी से तो बेस से नहीं चलत है, अब हमरे मन बाहरे जाए के तनिकन कमाए के अबई। तो जैसन फैसला होला, वह रकम धर्मा का जन मन के भाई मन के लेके वो विदेश चल गए कमाए के लगिन। कमालय दमालय और कुछ दिन के पीछे वो जब घर खुई रहा थे, से समय घर पहुंचे से पहले वो घर में खबर भेजालय। आदिवासी मन के ऐसा रीति है कि जखन के हर विदेश जाएला, वहां से घुई रवेला, तो के आधा रास्ता में दारोम करल जाएला, अर्थात स्वागत करल जाएला। तो धर्मा आसरा कर रहे कि दादा हरमन के स्वागत करे के लगिन अबाए से लै वो खबर भेजालय, लेकिन दादा हरमन दारम करे के है, स्वागत करे के लगिन नहीं अलाए। धीरे धीरे कर्मा वो आते आते घर पहुंच गए। आए के देखा थे कि कर्मा अपन आंगना में करम गाइड़े और नाचे गायक इकर में व्यस्त है। तो धर्मा रगाई गए। तो ई करम के कारण से ई मोके स्वागत करे के नहीं गए, वो रगाई गए और एकदम रागे रागे जाए के वो करम के डायर के उखड़ाए के गोबर के गदा में फेंक दिले। जे दिन से वो करम के फेंक दिले, से दिन से उमन के जीवन में फिर से दुर्गति शुरू हो गलक और उमन के बेस लेखे नी चले लगल। तो इमन सोचा था, का हो गए हमनी के जीवन में? हमनी इतना सुंदर कन चलत रही, अब का हो गए? एक दिन ऊपर से आकाश बनी आलै और कहलै कि तोर आज के ई दुर्गति एहे लगिन हुआ थे, काहे कि तो ई करम डैर के जे उखड़ाए के फेंक देले, सेकरे लगिन तोर ई दुर्गति ठू हुआ थे। यदि ई करम डैर के फिर से यदि तो स्थापन करबे, बोले आगे रकम तोर जीवन हो जाई। तले धर्मा सोचलाई कि हाँ, मोय बहुत बड़का गलती कर दिलो, जेकर कारण से आज मोर ई हालत हुआ थे। तो वो फैसला करलाई कि मैं दोबारा करम डायर के स्थापन करबो और वह फैसला से वो करम डायर खोजे गेलै। एक ठो बात के और बताए देबो, जखन करम गड़ाए ना, सेखन अपन बस्ती के करम गाछ से करम डायर नहीं कटाए ना, उमन सामने कर दूसरा बस्ती से काट के आना है ना। तो का करलाई धर्मा, वो करम गड़े के लगिन करम डायर खोजे के लिए निकल गेलै। जाते वो करम डायर नहीं पावा थे। तो जाते जाते ओके पानी प्यास लग गेलै। वो सोचलाई थोड़ा पानी पीबो। तो एक जगह एक पोखरी देखलाई, बहुत सुंदर पानी। सामने जाए के पानी की सन अंजरे करके जब पीबो कहा थे, देखा थे तो वो पानी में पोका। तो वो पानी पिए नहीं पड़ल, फेंक दिले। फिर वो आगे दिखे जाते आहे, जाते आहे, जाते जाते भूख लग गेलक। तो एक जगह देखल, इतना सुंदर सुंदर डुम्बैर पाइक है। तो सोचल, चल यह डुम्बैर के दू चार काम खाए लेबो, काहे कि बहुत भूख लगा थे। डुम्बैर के तोई रन लगा और इचराई के देखलाई, तो डुम्बैर में भी पोका लग गया है, खाए नहीं पड़लक। फिर वो आगे दिखे बढ़लाई, जाते जाते एक जगह एक बाड़ी में खीरा देख पालक। सोचला, यह खीरा के खाए के थोड़ा भूख मिटाल जाओ। खीरा एक ठो तोई रन लाई और टूटाई के देखा थे, उकर में भी पोका। तो उको भी खाए के नहीं पड़लक और आगे बढ़ते गए, आगे बढ़ते गए। कुछ दूर जवाल पीछे देखा थे कि कुछ आदमी मन धान रोपात हैं। तो धर्मा सोचलाई, अगर मो इमन के धान रोपे में सहायता कर देबो, तबे होले इमन जरूर मोके खाए के लाई देबाए। तो उमन के संगे धान रोपलाई और जब खाए के समय हो गए, सब खाए के लगिन बैठ गए, खाना बांटते आवत हैं। जब धर्मा के जगह में पहुंचलाई, तो उकर से पहले पहले खाना खत्म हो गए, अर्थात धर्मा के लगिन खाना नहीं पुरलाई। तो धर्मा रगाई गई और वो सोचलाई, साला मोर लगिन कोनो जगह खाना नहीं जुड़ा थे। तो वो का करलाई, जे धान के वो रोप रहे, से के उखड़ा के लग गई। जे समय धान के उखड़ा थे, से समय फिर से आकाश बनी होलाई और कहा थे, तो का करा थे? तो धर्मा कहा थे कि नहीं, मोर लगिन खाना नहीं जुड़ल, से कर से मैं जे धान के रोप रहा हूँ, उखड़ाए देवा था। तो वो आकाश बनी कहा थे, तो धान के उखड़ाए देवे होले कोनो लाभ नखे, तो वो करम के दोबारा स्थापन कर, तो जीवन आगे रकम हो जाए। तबे धर्मा और आगे बढ़ के गेलाई और वो दूसरा बस्ती में करम के डायर के पालाई, वहां से काट के लान लाई। और कराम के स्थापन करलाई। उकर पाछे से ओमन के जीवन फिर से आगे रकम शुरू हो गई। एक ठू बात के और बताए देबो कि जे कराम गाछ के डायर के काट के आना है ना, उ कराम के डायर के जखन कटाए ना, उ माटी में गिरे ना लगे। से ले ऊपरे काट देवाए ना ओके और आधा रास्ता में झोंक लेवाए ना और ओके आइन के स्थापन कराए ना। तो जे समय में कराम के नाच होएला, से समय में उ जगह में जे कहानी मन होएला, से जगह में जे मन करम करमती रहे ना, जे मन करम कर उ जे उपवास कर रहे, उ महिला मन के करमती कहे ना। तो करमती मन के पूछल जाएला जे तोहरे का लगिन करम करा था? तो करमती मन जवाब में देवाए ना कि कर्मा धर्मा दुई भाई के धर्म, मोय खोजात हूँ कोहड़ा जैसन बेटा। तो ई प्रकार से मन जवाब देवाए ना। तो इस प्रकार से करम कर पूजा होएला। राउर मन के बताए दिलो कि भादो महीना के शुक्ला एकादशी के दिन में ई करम के मनाए ना। काहे मनाए ना? कारण ओहे दिन शुरू होए रहे। तो ई प्रकार से करम मन के मनाल जाएला। तो राउर मन के मैं करम के बारे में विस्तार से बता लो। अगर कोनो चीज राउर मन नी बुझ पाला, चाहे राउर मन के कोनो कमेंट करे कहे, तो ई वीडियो कर कमेंट में आए के जरूर कमेंट कर देबा। और बहुत कष्ट से वीडियो बना ही, एक एक ठो लाइक जरूर कर देबा। चैनल में नाव तो नहा होले चैनल तक के सब्सक्राइब कर देबा और एह रकम सपोर्ट देते रहबा। मोय आज लगिन विदाई मांगत हूँ, फिर मिलबो एक ठो नवा कंटेंट लेके। से तक ले राउर मन अपन ख्याल रखबा। धन्यवाद, जोहार, बाय बाय।